दो दिन जिंदगी दे, बंडो हिरख प्यार। दो दिन जिंदगी दे, बंडो हिरख प्यार। कुलदीप किप्पी होर क्या चीज लिखदे न ओह्। अज्ज पैह्ली जेह्ड़ी तुसें रचना सनानी ना असें, एह् उं'दा गीत ऐ। एह् गीत तुस उं'दे यूट्यूब चैनल पर बी दिक्खी सकदे ओ, डोगरी काव्य च। और बड़ा अच्छा लिखे दा और बड़ा अच्छा गाए दा इ'नें। दो दिन जिंदगी दे, बंडो हिरख प्यार। नमस्ते। प्रोग्राम खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। पर सारें कोला पैह्लें ना एह् गीत सुनो तुस, किप्पी हुंदा, बहुत मजेदार ऐ। ओह्दे बाद फिर बाकी होर गीत सनाने आं, फिर खबरां बी सनागे, फिर अग्गें तुं'दे कन्नै गल्ल बी करगे। बंडो हिरख प्यार, दो दिन जिंदगी दे, तज्जो बुरे बचार, दो दिन जिंदगी दे। बंडो हिरख प्यार, दो दिन जिंदगी दे, तज्जो बुरे बचार, दो दिन जिंदगी दे। अज्ज ऐ वजूद तेरा, कल नेईं रौह्ना ऐ। धरती पर बंदा किश दिनें दा परौह्ना ऐ। अज्ज ऐ वजूद जेह्ड़ा, कल नेईं रौह्ना ऐ। धरती पर बंदा किश दिनें दा परौह्ना ऐ। करना की अहंकार, दो दिन जिंदगी दे, तज्जो बुरे बचार, दो दिन जिंदगी दे। हिरख प्यार कि'यां औना इस मनै च, नफरत जैह्र जे भरोची बिस मनै च। हिरख प्यार कि'यां औना इस मनै च, नफरत जैह्र जे भरोची बिस मनै च। छंडो इसगी बाह्र, दो दिन जिंदगी दे, तज्जो बुरे बचार, दो दिन जिंदगी दे। मिट्टी दा एह् बुत्त जाई मिट्टी च समाना ऐ। आत्मा दा फिर इत्थै कोई निं ठकाना ऐ। मिट्टी दा एह् बुत्त जाई मिट्टी च समाना ऐ। आत्मा दा फिर इत्थै कोई निं ठकाना ऐ। पुज्जना ऐ पार, दो दिन जिंदगी दे, तज्जो बुरे बचार, दो दिन जिंदगी दे। बंडो हिरख प्यार, दो दिन जिंदगी दे, तज्जो बुरे बचार, दो दिन जिंदगी दे। सुन लेआ तुसें। ओह्दे बाद च मढ़ दे बिच जम्मू कश्मीर कल्चर अकैडमी बक्खी दा ना इक फंक्शन होआ। ओह्दे च जेह्ड़ियां उत्थूं दियां डोगरी दियां एडिटर न रीता खड़ेयाल, ओह् बी हियां। जम्मू यूनिवर्सिटी दे जेह्ड़े डोगरी विभाग दे प्रोफेसर न पद्म देव सिंह, ओह् बी हे, पद्म श्री मोहन सिंह सलाथिया ते बाकी होर मते सारे साहित्यकार गे। उत्थूं दी इक कविता निक्की हारी ते इक गीत। एह् गीत जेह्ड़ा एह् रीता खड़ेयाल होरें गाए दा, तुसें पता गांदियां बड़ा अच्छा न, पर ओह् कंजूसी करदियां न, सानूं गीत अपने घट्ट भेजदियां। ऐवें निक्का हारा गीत ऐ, जेह्ड़ा असें उत्थूं मंगवाया कुसै कोला, एह् उ'नें नोह भेजे दा, एह् कुसै कोला मंगवाया। एह् थोह्ड़ा जेहा गीत ऐ, एह् तुस सुनो, एह् लोक गीत ऐ साढ़ा, बड़ा अच्छा गाए दा उ'नें। मेरी उम्र दी भोग बच्चुआ, तेरे कोला लंघै निं कोई लोक बच्चुआ। तू मेरी उम्र दी भोग बच्चुआ, तेरे कोला लंघै निं कोई रोग बच्चुआ। तू मल्ला तू। और ओह्दे कन्नै गै तुस सुन लैओ पद्म देव हुंदी कविता। एह् मढ़ दे बिच प्रोग्राम जेह्ड़ा होआ उत्थूं दा। मखीर मिट्ठी भाशा जेह्की, मखीर मिट्ठी भाशा जेह्की, सिफतां उसदियां किन्नियां गनां। पूरी दुनिया च इक विभाग, डोगरी जिसदा नांऽ, उस विभाग दा अ'ऊं अध्यापक, पदम मेरा नांऽ। एह् मेरी पंछान ही। ते हून कविता उप्पर आना। इक दिन लेई लोमड़ी गी मिली गेआ वरदान। वर्मा साहब, इक दिन लेई लोमड़ी गी मिली गेआ वरदान, जा जी लै तुम्मी बनियै इंसान। लोमड़ी खुश ही मती, मता हा अभिमान, सोचन लगी मेरी चलाकड़ी अग्गै कुत्थै खड़ोग इंसान। तौले गै भरम टुट्टी गेआ, तौले गै भरम टुट्टी गेआ, झत्त होई जिसलै बिच मदान, दिक्खी रूप इंसान दा, लोमड़ी होई गेई परेशान। जाची गेई दाल गलदी निं इत्थैं, जाची गेई दाल गलदी निं इत्थैं, एह् मता बलवान। जोड़ी हत्थ खुदा गी, लगी अर्ज सनान, अ'ऊं उत्थै गै खरी जित्थै मेरा मान। पेश निं चलदी इसदे अग्गें जेह्ड़ा बनाए दा तुसें इंसान। गल्ल मेरी तुसें गी इक मन्नना पौनी, बरती निं जा कुदरै होनी। जानवरें लेई जंगल बनाए दे, इंसानें लेई घर, पर दिक्खी इंसान दा असली चेहरा, लग्गा दा मिगी डर। इसलेई थोह्ड़ा बदलना पौना तुसें गी अपना नजाम। इसलेई थोह्ड़ा बदलना पौना तुसें गी अपना नजाम। जानवरें गी भामें जानवर आखो, एह् नेईं ओ इंसान, एह् नेईं ओ इंसान। ओह्दे बाद च राकेश मायूस, साढ़े बड़े पराने साथी, थिएटर आर्टिस्ट न, डोगरी च अच्छा लिखदे न, नमें लखारी न। और जि'यां तुसें आखेआ कि नमें लखारियें गी अस मौका देना ऐ, उ'नें डोगरी दे बिच इक नमां प्रयास कीता ऐ। जेह्ड़े डोगरी नेईं पढ़ी सकदे, ओह् सुनी लैन, इस स्हाब दी उ'नें कविता इक रिकार्ड कीती दी ऐ। ओह् ऐ कोई बुड्ढी मां बलगा दी। बड़ा अच्छा गीत ऐ एह्, और तुस सुनो इसी, बड़ा मजेदार ऐ एह्। उ'नें, उं'दी इक कताब ऐ, उस कताब दा बिच्चा इक एह् गीत ऐ। बाकी कल परसों तुसें न्हाड़ी कताब दियां होर बी जेह्ड़ियां झलकियां न, ओह् बी दसगे, लेकिन फिलहाल एह् तुस गीत इक सुनो, एह् बहुत अच्छी रचना। अड़ेआ, मिगी बड़ी तौल ऐ, जरा लंघी जान दे। मेरी कोई निहालप करा करदा ऐ। डुब्बी गेआ दिन, रात होआ करदी ऐ। कोई बुड्ढी मां पुत्तरै गी रोआ करदी ऐ। कोई झारी दे धुआंधरे च पीड़ बजोगें दी जरा करदा ऐ। अड़ेआ, मिगी बड़ी तौल ऐ, जरा लंघी जान दे। मेरी कोई निहालप करा करदा ऐ। टप्पियां न सरहदां, में केईं घर जुआड़े न। अपनी आजादी लेई में केईं निर्दोश मारे न। मेरे घर बी ते कोई सोग करा करदा ऐ। अड़ेआ, मिगी बड़ी तौल ऐ, जरा लंघी जान दे। कोई मेरी निहालप करा करदा ऐ। मना दी गुलामी थमां बक्ख नेईं ऐ कोई। मी लभदी सुक्की अक्ख नेईं ऐ कोई। कोई सेई गेआ कबरी च, कोई तिल तिल मरा करदा ऐ। अड़ेआ, मिगी बड़ी तौल ऐ, जरा लंघी जान दे। मेरी कोई निहालप करा करदा ऐ। छोड़ी हथियार हून जीना कबूल ऐ। ओड़क आजादी हून किन्नी क दूर ऐ। मेरे लेई बी कोई गोली त्यार करा करदा ऐ। अड़ेआ, मिगी बड़ी तौल ऐ, जरा लंघी जान दे। मेरी कोई निहालप करा करदा ऐ। ओह्दे बाद च रामपाल डोगरा होर चेन्नई च न, इक गीत उ'नें भेजे दा, बड़ा अच्छा गांदे न ओह् बी। तुस ओह् गीत सुनो, और बहुत मजेदार गाए दा उ'नें, बड़ा अच्छा गीत ऐ एह्। नमस्कार दर्शको, अ'ऊं रामपाल डोगरा ते पेश ऐ इक डोगरी गीत। मेद ऐ तुसें गी पसंद आग। आई जा शोरुआ, मिगी मिली जाया। आई जा रांझुआ, मिगी मिली जाया। मिली जाया, कोल बेही जाया। मिली जाया, कोल बेही जाया। आई जा रांझुआ, मिगी मिली जाया। चोरी छप्पे आई जा, नजर मलाई जा। चोरी छप्पे आई जा, नजर मलाई जा। हिरखै दी मारी गी तू मुख दिखलाई जा। दिक्ख कुतै रस्ता निं भुल्ली जायां, आई जा शोरुआ मिगी मिली जायां, आई जा रांझुआ मिगी मिली जायां। शुक्रिया। हून नमें लखारियें दी गल्ल करचै ते नीतीश देव समीन होर न, जम्मू यूनिवर्सिटी च डोगरी दे स्टूडेंट ने। उ'नें इक कविता पद्म श्री पद्मा सचदेव होर ते कवि चरण सिंह हुंदे, उं'दे पर समर्पित कीती दी ऐ। और अच्छा मुड़ा, बड़ा अच्छा लिखदा एह् जागत, और अच्छा लिखदा बी ऐ और गांदा बी बड़ा अच्छा ऐ। और जेह्ड़ी कविता दा बोलने दा स्टाइल ऐ नुहाड़ा, ओह् बी बड़ा प्यारा ऐ। ते तुस हून उं'दी, नीतीश दी बी इक कविता जेह्ड़ी ऐ, सुन लैओ। नमस्ते, मेरा नांऽ नीतीश देव सीमन ऐ। में डोगरी डिपार्टमेंट जम्मू यूनिवर्सिटी च एमए डोगरी दा सैकंड सेमेस्टर दा स्टूडेंट आं। ते जि'यां अस जानने आं कि अप्रैल दे म्हीने च साढ़े डोगरी साहित्य दे दो रत्नें दा जन्म ध्याड़ा आंदा ऐ, पद्मश्री पद्मा सचदेव जी ते चरण सिंह जी। ते अपनी कविता दे रूपै च में उ'नेंगी इक श्रद्धांजलि भेंट करना चाह्न्नां। ते कविता इ'यां ऐ। जदूं खोल च डुग्गर दे साहित्य दियां किश परतां, नांऽ सनैह्री उब्भरी पौंदे, लभदे असेंई हर थां। जिं'दी कविताएं, क्हानियें, सोचें असेंई पाया, कीती सेवा मां बोली दी, छोड़ी गे सरमाया। अज्ज बी उं'दे नांऽ दी चर्चा होंदी डुग्गर देसै, अज्ज बी उं'दे नांऽ दी चर्चा होंदी डुग्गर देसै। आने केईं लखारी पर नेईं होने उं'दे जैसे। उं'दे बिच्चा चरण सिंह हा सच्चा सुच्चा मोती, निक्की उमरे लिखी गेआ जो कविताएं दी पोथी, जि'दा नजरिया सारें शा हा बक्खरा कन्नै गैह्रा, जिसगी पढ़ियै मनै गी तारदियां साहित्यक लैह्रां। जिस उमरी लोक मौज मनांदे, उ'न्नै कताबां पढ़ियां। जिस उमरी लोक मौज मनांदे, उ'न्नै कताबां पढ़ियां। दुनिया दियां किन्नियां भाशां ओह्दी जबानै चढ़ियां। इक फुहाकड़, इक कंडेआरी, अमर होई गेई कविता। इक फुहाकड़, इक कंडेआरी, अमर होई गेई कविता। ओह्दी कताबें दा अनमुल्ला होआ हर इक बरका। 28 ब'रें च गेआ उठी, तां बी हा जश कमाया। 28 ब'रें च गेआ उठी, तां बी हा जश कमाया। उ'न्नै केइयें गी डोगरी आह्ली बत्तै पाया। सोच ही उसदी अत डूंह्गी ते विचार हे अत उच्चे। उसगी पढ़ियै संदोख जन होंदा ऐ सच्चें मुच्चें। उसने इ'यै सखाया जे जीवन नेईं व्यर्थ गवाना। उसने इ'यै सखाया जे जीवन नेईं व्यर्थ गवाना। जे जाना तां दुनिया लेई किश बड्डा करियै जाना। जे जाना तां दुनिया लेई किश बड्डा करियै जाना। महिला लेखन दी गल्ल करचै तां बी बड़े लखारी, पद्मा जी दे निक्के फंगड़ुएं बी भरी डुआरी। जिं'दी कविताएं ते गीतें क्रांति युग लेआंदा, उं'दियां रचनां फुल्ल न जित्थुआं हर भौरा रस पांदा। जिसने राजे दियें मंडियें दियां कंधां ल्हाइयां, डोगरी रचना स्वर कोकिला लता उं'दे शा गुआइयां। उं'दे अक्खरें दी उमरी सच्चें गै बधदी जानी, सदियें चलनी उं'दी कविता, गूंजदी रौह्नी क्हानी। बनना चांह्दी हियां कपाह् ते कदें चौलें दियां मिंजरां, उ'नें तोड़ेआ रूढ़ीवादी परंपरा दा पिंजरा। पद्म श्री ते किन्ने होर सम्मान उ'नेंगी थ्होए, पद्म श्री ते किन्ने होर सम्मान उ'नेंगी थ्होए। उं'दी रचनाएं शा दिनकर बी प्रभावत होए। ऐसे लखारियें अग्गें नतमस्तक होंदे सारे, ऐसे लखारियें अग्गें नतमस्तक होंदे सारे। पद्मा सचदेवा ते चरण सिंह दो रत्न प्यारे, पद्मा सचदेवा ते चरण सिंह अक्खियें दे तारे, पद्मा सचदेवा ते चरण सिंह अक्खियें दे तारे। मता मता शुक्रिया। जै डुग्गर, जै डोगरी। साथियो, साढ़े कोल होई गेइयां अज्ज दियां कविता जेह्ड़ियां, चार पंज जेह्ड़े कवि हे। असें ते सारें गी रिक्वेस्ट करने आं भाई, सानूं भेजो जो बी तुसें मटीरियल लिखे दा, अस कोशिश करगे लोकें तक्कर पजाने दा, क्योंकि असें ते बीड़ा चुक्के दा डोगरी मां बोली आस्तै कि अपनी भाशा गी हर बंदे तक्कर पजाना ऐ, हर व्यक्ति तक्कर पजाना ऐ, जम्मू च बी ते जम्मू कोला बाह्र बी, ते ओह्दे कोला बाह्र बी मुल्खें च जेह्ड़े डोगरे न, उत्थूं धोड़ी साढ़ा प्रोग्राम जा। और जेह्ड़े नमें लखारी न, उं'दे अग्गें परतियै इक रिक्वेस्ट ऐ कि भाई, भेजा करो मटीरियल जो तुसें लिखे दा होंदा। अस चाह्न्ने आं कि सारें अग्गें ओह् पेश कीता जा, पता लग्गै कि साढ़ी आने आह्ली पौंद, जेह्ड़ी नमीं पीढ़ी ऐ, ओह् कनेहा लिखा दी ऐ। बाकी खबरें दी खबर बिच खबर केह् ऐ, जि'यां कि तुसें पता गै ऐ कि एलजी साहब ने 100 दिन दा अल्टीमेटम दित्ते दा ते जगह जगह छापेमारी चला दी ऐ। ते अज्ज निक्की तवी दे कंढै बी इत्थै जेह्ड़ी बेची बूचियै कोई चिट्टा मकान इक बनाए दा हा बंदे ने शैल, ते ओह् बी ढाई ओड़ेआ अज्ज। पीला पंजा उत्थै बी चलेआ। ते दूई बक्खी बलौल खड्डा च बी रेड पेई ऐ पुलिस दी, उत्थै बी पंज छे बंदे फड़े। जित्थै जित्थै बी हैन एह् छप्पे दे, तुप्पा दे न हून लहू गुज्जर दे बाद च। ते इसलै ड्रग्स दे उप्पर ज्यादा जोर ऐ, और सारे लोक बी अवेयर होई जाओ। तुसें बी लगदा कुतै कि थुआढ़ी गली च, अग्गें पिच्छें ग्रां दे बिच कोई बंदा इ'यै लेहा ऐ, तुस पुलिस गी सूचित करी सकदे ओ, तुं'दा नांऽ बी गुमनाम रक्खेआ जाग, कुसै गी पता निं लग्गग। लेकिन इसलै जरूरत ऐ कि पुलिस अगर लड़ा दी ऐ, अगर एडमिनिस्ट्रेशन, सरकार इस मूड च आई दी ऐ कि नैटवर्क गी तबाह करना ऐ, ते लोकें दा बी साथ बड़ा जरूरी ऐ। हून अग्गें चलने आं, साढ़े जेह्ड़े सज्जन साथी बलदेव राज होर, बालकृष्ण होर, एह् सब लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ।" डुग्गर टाकीज ने एह् लिखा दियां न कि "बहुत शानदार हा, मतियां मतियां मुबारखां ऐ।" डाक्टर नसीब सिंह मन्हास हुंदी जेह्ड़ी कल कविता दिला दा मैह्रम असें सनाई ही, ओह्दे पर उ'नें लिखे दा। वेदपाल शर्मा ने, डाक्टर पवन बसोत्रा होर लिखा दे न, "इक बढ़िया प्लेटफार्म मिले दा ऐ सारे कवियें गी अपना इत्थै जेह्ड़ा बी उ'नें लिखे दा मटीरियल लोकें तगर पजाने आस्तै, और एह् प्रयास जारी रौह्ना चाहिदा।" डोगरी सांग प्रोडक्शन ऐ, ओह् बी लिखा दे न बिच कि "साढ़े बी गीत सुनो", ओह् बी बड़ा कोई अपना प्रमोट करा दे न। अच्छी गल्ल ऐ, डोगरी प्रमोट करो, मजेदार गल्ल ऐ महाराज। अस ते चाह्न्ने आं कि तुस साढ़े कन्नै रलियै करो, ताकि दूर दूर तक डोगरी पुज्जे। दर्शन लाल सलोत्रा होर न, ब्यासपुर बरला दी पूरी टीम ऐ, जनक राज गुप्ता न, बाबू राम होर न, अश्विनी सलोत्रा, सोनू सलोत्रा, धारिका सलोत्रा, अजय डब, मदन डब, रिंकू डब, रितु डब, आदित्य भगत, दमन भगत, शोका हलवाई, सुभाष करियाने आह्ला, बिल्लू, गोला पुजारी, एह् सारे जिन्ने बी ब्यासपुर बरला दी टीम ऐ, एह् बी लिखा दे न कि प्रोग्राम कल बड़ा अच्छा लग्गेआ और कविता बड़ी अच्छी लग्गी और गीत बी बड़ा अच्छा हा। ओह्दे बाद च काका जी दा गीत जेह्ड़ा धमाल हा, उ'नें चंगा धमाल पाया, सारे लोकें मुबारखां दित्तियां न। ओम प्रकाश काका धमालिया, महाराज मुबारखां तुहानू, मते सारे लोकें कमेंट कीते दे जे, आखा दे मजा आई गेआ गीत सुनियै। ते सुनील हुंदा गीत बी बड़ा कमाल हा, डांस बी अच्छा हा। एह् कैप्टन मान सिंह होर लिखा दे जे, आखा दे बहुत बधिया हा कि जेह्ड़ा डांस बी बड़ा अच्छा हा और प्रोग्राम बी बड़ा अच्छा। डाक्टर रामपाल शर्मा गलक रामकोट तो लिखा दे, धमालिया साहब ने धमाल मचाया, बहुत जबरदस्त गीत हा। और सुनील गुप्ता हुंदा बी गीत बड़ा अच्छा हा। और बाकी कविता जेह्ड़ियां पेश होइयां, ओह् बी बड़े अच्छे। खानपुर राइट्स लिखा दे न कि "तारीफ करने आह्लें दा मता मता धन्नवाद, इ'यै जेहा प्रोग्राम चलांदे र'वो, लोक जेह्ड़े न अपना सम्मान भेजदे रौह्न।" अनिल शर्मा बांका होर लिखा दे, "धमालिया साहब ने धमाल कर दिया है।" बाकी "तेरी चुन्नी च लश्कान तारे" बड़ा अच्छा गीत हा, और कविता ते गीत बाकी आह्ले प्रोग्राम दे बड़े अच्छे हे। रणबीर चिब होर लिखा दे, "धमाल जी कमाल, नसीब जी दी कविता ही बड़ी बधिया ही।" डाक्टर नसीब सिंह मन्हास आपूं लिखा दे न कि "मता मता मुबारक, धन्नवाद, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ और अच्छा जेह्ड़ा हा कविता जेह्ड़ी उं'दी ओह् बी तुसें शैल पेश कीती ऐ।" शैलजा शर्मा होर लिखा दियां, "बड़ा शैल गीत, सुरें दा ते धुन दा पूरा मुकाबला हा, धुन बी अच्छी ही, सुर बी अच्छे हे।" राजू जी, जगदीश दत्त सिंह आरडी, अनिल शर्मा, प्रीतम लाल, राम एम समनोत्रा, नरेश शर्मा, अशोक कुमार, बैसाखी शर्मा, संजू शर्मा सब लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ और गीत बड़े अच्छे हे दोए, सुनील गुप्ता हुंदा ते काका धमालिया हुंदा।" नीलम कुमारी, मुकेश कुमार, शिवम भगत, राकेश कठुआ आह्ले साढ़े राकेश शर्मा बड़े वरिष्ठ पत्रकार न, ओह् बी लिखा दे न, "बहुत बधिया शो ऐ, जय डुग्गर, जय डोगरी।" सनी सिंह, सनी एस के सिंह, लेद सिंह, ओम प्रकाश, अंकुर सिंह, कुलवंत सिंह, ओम प्रकाश काका धमालिया होर लिखा दे, "तुं'दा मता मता धन्नवाद।" बाकी आह्ले लिखा दे कि "बहुत अच्छा प्रोग्राम हा, गीत बड़े अच्छे हे, कविता बड़ी अच्छी ही।" वैष्णो श्रीवास्तव होर लिखा दियां न कि "में बी डोगरी च गाना, मिगी दस्सो में कुत्थै भेजां।" तुस गाना रिकार्ड करो मोबाइल च, नंबर में तुसेंगी भेजी ओड़े दा, तुस भेजो, अस अपने प्रोग्राम च शामिल करगे। अंकुश राजपूत होर लिखा दे न, "गाने दा कंटेंट स्हेई ना, मिगी समझ नहीं आई केह्ड़ा गाना सुन लेआ इ'नें।" काका धमालिया हुंदा गीत इसलै धमाल मचा दा, सुनील गुप्ता हुंदा जेह्ड़ा गीत ऐ, ओह् बी धमाल मचा दा। अंकुश, तुगी समझ नहीं आई केह्ड़ा गीत तू गल्ल करा दा, तू वर्ड लिखियै भेजे दा, कंटेंट समझ नहीं आया, पर तेरा मता मता धन्नवाद, तू प्रोग्राम दिक्खेआ ते ओह्दे बाद कमेंट कीता। लिखियै भेजो केह्ड़ा गीत ठीक नहीं आया, तुसें दसगे नुहाड़े च कंटेंट कनेहा हा। ओह्दे बाद च जनक सिंह होर न, ओह् आखा दे, "डोगरे खत्म, डोगरे उसले तक रेह् जब तक राजे दा राज हा, ओह्दे बाद सब खत्म।" अपना अपना फंडा जी, अपनी अपनी सोच ऐ। गुरदास राधे होर न, वेद शर्मा होर न, जरनैल ठाकुर होर न, बलबीर सिंह होर न, संजय शर्मा, दर्शन शर्मा, जुगल किशोर, सब लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी, गीत बड़ा अच्छा लग्गेआ, तेरी चुन्नी ते लिश्कन तारे।" सुनील गुप्ता दा हिरखा दा प्यार बी बहुत अच्छा गीत हा, कविता नसीब सिंह हुंदी बहुत बधिया ही। डाक्टर स्वतंत्रता मेहरा हुंदी कविता दी बी तारीफ बड़ी होई, मते सारे लोकें उं'दे बारे च बी लिखेआ। मदन शर्मा, कमल जसरोटिया, रामपाल, कृष्ण पंडित, मनवीर सिंह होर बी लिखा दे न, बड़े अच्छे गीत, बड़ी अच्छियां गजलां, कविता हियां। जनक सिंह हुंदा परतियै मैसेज आए दा, "कोई समझ नहीं आया, कहना क्या चाहते हो?" फिल्म च इक डायलॉग है ना, "अरे भाई, कहना क्या चाहते हो?" क्लियर मैसेज लिखो, फिर अस लोकें गी सनाचै कि जनक सिंह होर केह् लिखना चांह्दे न। ते बाकी साथियो, प्रोग्राम तुसें पूरा दिक्खी लेआ, इसी लाइक बी करना, शेयर बी करना, कमेंट्स बी करने न। और जिन्ने बी लखारी नमें हैन, ओह् सानूं अपनियां लिखी दियां गीत, गजलां, रचना भेजो, ताकि अस अपने प्रोग्राम च उ'नेंगी शामिल करचै। तुं'दा मता मता धन्नवाद। जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी।